राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं मिक्स मास री आपने बात हुणाऊं। तो सा, आ बात मैं हमें हरू करूं, अर आ बात आप ध्यान करन ने हुणजो। एक नगरी रे मोय एक हेठ हेठोणी रेवता। तो सा, हेठों रे हात तो बेटा हेता और एक हेठों रे बेटी हेती। तो सा, हेठों रे है घर में कारोबार सही हालतो, न हेठों रे हातों ही बेटा पनिया पोंतिया, हातों ही बवां आवती और बेटी ने ही परणान हारे मेल दी, बेटी हारे जावती। और हेठों रे घर में कोई बात री कमी नी ही। हेठों रे कोई के घर में हेठोणी ही, जको हेठोणी नेम धर्म माथे बेवती न आपरे धर्म पुन हेठोणी करती रेवती। हेठोणी रो नेम एड़ो हो कि धर्म पुन कदई एड़ो नी जावण देता, एड़ा हेठोणी नेम धर्म आला हेता। और हेठोणी रे एड़ो नेम हो के कोई तो भाई के देखो, हमें काती ना लियो न मिक्सर ना लियो न ए इयो नावता, कोई बैसाख नावे न कोई जेठ नावे न इयो न। हेठोणी रो नेम एड़ो हो के हर महीनो हेठोणी बेगा उठ न हिनोन करता। बेगा उठ और हियाळा रे ठंडे पाणी हूँ, उनाळा रे ठंडे पाणी हूँ हेठोणी एड़ो नेम झेलियोड़ो। तो सा, हेठोणी आपरे काती नायो, मिक्सर नायो, आपरे फूटरो नेम धर्म माथे हेठोणी बेवे और किशन भगवान री पूजा करे। हवारो बेगा हिनोन कर और ने सीढ़ियों ने सुगो लेन सुगो देन आपरे किशन भगवान रे मिंदर जावे, किशन भगवान री पूजा करे और घरे आवे न घरे ही आपरे लड्डू गोपाल री हिनोन करावे, नवावे, धोवावे, पूजा करे और पछे मिक्सर मास री बात हुणे और पछे हेठोणी एक टेम देपारों री रोटी जीमे। तो हेठोणी रे कई सा हात बवां आवती। हात बवां आवती जको हातों ही बवां में आपसरी में बातों करे के ओपर हाउजी तो देखो की नी करे, न रोज बेगा उठे न मिंदर जावे न आपरे देखो थे के हमें योरो किकर करनो रियो। वे बवां, चार बवां कई केवे के हमें ओपर हाउजी ने ओ नेम छोड़ावणो। हमें सा बवां हिकीज गी, बवां हिकीज गी जणो एक दिन हेठोणी जी ने कयो, हेठोणी जी ने कयो के हाउजी। के हाँ, बोलो बेटा। तो के बोलो कहूँ, के इता बर हिया मैं थोने आवतो ने, मैं मोने आवतो ने इता बर हिया है। और आप है जको कोई तो है तो भाई के हमें हर महीने करे, के कोई नेम हेवे, हर महीने रो हेवे, काती रो हेवे, मिक्सर रो हेवे, कोई बैसाख रो करे, कोई सैत रो करे। थे तो के सट 12 मास ओई धंधो पकड़ियोड़ो। जण हेठोणी जी बोले, बेटा, थोने कोई तकलीफ है? बेगी उठूं तो मूं उठूं, और एक टाइम रोटी जीमूं तो मूं जीमूं। थोने तो बेटा मैं कोई तकलीफ दी नी। अरे मूं मारे नेम धर्म माथे बेहूं, मारे किशन भगवान री लड्डू गोपाल री पूजा करूं, तो थोरे हेंगो रे ही हावड़े। वा सा, इयो करतो करतो हेठोणी तो आपरे गिनर करी कोनी, कोई हेठो ने कयो न कोई बेटो ने कयो। हेठोणी जी समझदार हा के मारे बेटो ने दे केहूं तो बेटो रे जीव ने कीड़े होई, हेठो ने केहूं तो हेठो रे तकलीफ होई। किने ही नी कयो के हमें बवां है, केबो करी ने बेबो करी। वा सा, हेठोणी तो आपरो काम करे, मार्ग आवे, मार्ग जावे, और किशन भगवान री पूजा करे। करतो करतो वे बवां कहे का तो अपे कयो जको हाउजी ने तो कोई गिनर ही नी करी, नो किने ही कयो। हमें वे बवां कई करियो, खेंगा आपरे घरोधणियों ने कयो। जण घरोधणी बोलिया के मोरे तो हमजा नहीं, मोरी माँ किशन भगवान री पूजा करे, नेम धर्म माथे बेवे, तो थोने कोई तकलीफ है? घरोधणी उवारा नी मोनिया। हमें 4 दिन भळे बई, 4 दिन हिया न हमें वे बवां के, के हमें कहूँ करो, अपरे धणियों ने कयो, तो धणी नी मोनिया। एक दिन सा हमें हेठ अरे हेंग घरा बैठा, बेटी आयोड़ी हती, और हेंग घरा बैठा सा, हेंग घरा बैठा ने वा मोटोड़ी बहू बोली, हेंग बवां खने बैठी। मोटोड़ी बहू बोली के होरो जी। के हाँ। के मोरी बात थे हुणो? के हुणो क्यों कोनी बेटा, थोरी बात तो घणी हुणो। तो के आज मूं बात कहूँ जको हावळ ध्यान करन हुणजो। के हाँ बेटा बोलो। तो के आज इता बरस हिया, थोरा पोता पोती इता मोटा हिया, अर म्हारा हाऊजी म्हे आया जदऊं ए है जको आपरे हिनोन करन जावे मिंदर ने, इती बाजरी लेन जावे ने, इतो सुगो लेन जावे, कणी मक्की ले जावे ने, कणी जवार ले जावे ने। जण हेठ बोलिया के बेटो, आ तो थने कोई तकलीफ है? आ करे तो आपरे शक्ति जैड़ी भक्ति है, आपरे धर्म पुण्य करे और इने नेम धर्म में निभावे। थोरो कोई लियो बेटा, थने तो कीं कहवे कोनी। के कोई कीकर लियो? घर में तो हैंग इतो सुगो जावे, म्हारे घर में जावे। अरे कोम ए कीं करे नी, पोता पोती ने ई राखे नी। हेठ बोलिया, तो बेटा बोलो, थोरे कांई करनो, थे कांई करनी चावो? जण के बवा बोली के, के तो हाऊजी ने ए नेम धर्म छोड़ा दो, और नीतर के मने न्यारी कर दो। जणा हेठणी जी बोले, भाई के नेम धर्म तो मूं मारूं जणा छूटी, अर हे बींदणी रे न्यारो वेणो है तो भले न्यारी कर दो। के वाह ठीक है सा, बेटो ने बूझ्यो हेठो, बेटो कह्यो के हाँ ठीक है, ऐ कदरी कहवे है ना, मैं यार मने ज्यों हेवणी स दो। जण हेठो आपरे खने हो जो हैंग भैंस भैंसान दे दियो हातों ही बेटो ने, और गारी हातों ने अलग अलग दे दिया। छोटकियो बेटो बोलियो, छोटकियो बेटो ने बहू बोलिया, भाई के थे भाई हैंग न्यारा हे जावो, मूं तो मारा माँ बापों रे भेळो रहूं। तो के वाह ठीक है, मर्जी थोरी। वा सही बेटा न्यारा हेगा, और छोटोड़ो बेटो ने बहू हेठ हेठोणी रे भेळा रिया। से बेटा न्यारा होगा। करतो करतो भाई के 6 महीना होया। 6 महीना या ने हेठो उआने इतरो दियो, भैंस ने बराबर दियो, ने उआरे घर में तो अन्न रो आको ही नी रियो। हमें वे सुबह ने शाम हमें रोज रोज उधारो ही किण खनू लावे। अर वे तंग आगी सही जणियो, सही जणियो तंग आगी। हमें दूजे ने तीजे इयर घेरे मांगण आवे, हाऊ ने आन केवे, हाऊजी मोरे तो आज आटो कोनी, आज मोरे सा शक्कर कोनी, आज यो कोनी, आज यो कोनी। हाऊ ही दो तीन बार तो दिया। एक दिन छोटोड़ी बहू बोली के बाई, के थे थोरे मनू न्यारा हिया, अर हमें थे सुबह ने शाम मांगण आवो, मारे वो कोनी, वो कोनी। अन मारा हाऊजी है जको नेम धर्म माथे बेवे, किशन भगवान री पूजा करे, तो थोने हाई कोनी, थे सोडाऊ ने खपिया। अन थे थोरे न्यारा हिया, थोने इतो री तो देन न्यारा करया ने हमें सुबह शाम आवो न मारा हाऊजी ने तंग करो। तो मोटोड़ी जेठोणी बोली के ये के थारो इतो हक कटू आयो के मोरी how लागे? तो के हाँ थोरे how लागे, पण के थे how वाळो धर्म निभायो कोनी। मैं मारा how रो धर्म निभायो, मारा हाऊजी रे भेळी री, मारा हाऊजी किशन भगवान री पूजा करे, आप नेम धर्म माथे बेवे तो मैं कदे नी टोकिया। जणो वे बोल बोली पासी आपरे घरे गी परी, घरे गी परी जेठोणियो। घरे जान हिंजर आपरे धणियो ने कह्यो कि आज तो के देरोणी मने इयो कह्यो थोरे ननके भाई री बहू। तो वे कह्यो भाई के वा हासी ज कह्यो, थने ही बैठी बैठी ने कहे के मटका आया जको कहे के न्यारी है वो, लो हमें न्यारी है, हमें थोरो धन कठी गियो के, मैं तो यो रियो कमावा। थू है जको मारी माँ री पूजा टोकी के आ पूजा बंद करावो, और नेम धर्म माथे बेवे जको बंद करावो। धर्म करे जको कोई एड़ो थोड़ो ही जावे। जणो देखो के बूढ़ा बडेरा केवता के धन सहीजे तो धर्म कर, ने काया सुधारनी है तो तीर्थ कर। जको ए नेम धर्म तो बेवे तो हावळ है। वा सा हवार दिन उगो न वे बेटा न बहू हेंग जको आपरे माँ बाप रे घरे गया। जान हेठ हेठोणी रा पग पकड़िया के पिताजी मोरी गलती होगी, मैं ही लुगाई लारे गया परा, अर मोने पासा भेळा लेवो। जण हेठोणी जी कह्यो के बेटा, मूं थोने एक नेम धर्म बताऊं, जको वे थे के, मूं कहूं जको वो थे कर देवो? के हाँ कर देऊं। तो के बेटा, मिगसर रो महीनो हाले, जको थे बेगी उठ ने ठंडे पाणी हूँ हिनोन करजो, और जान किशन भगवान मंदिर में पूजा करजो न एक महीनो तक, ने एक टाइम रोटी जीमजो देपारा, जको थोरे हेंग आवड़ो जाई। तो के वाह ठीक है हाऊजी। वा हाथ जोड़ वे आपरे घरे गी, वे घरे जान मिगसर महीनो नाउण ढूकी, मिक्सर मीनो नायो ने पासो हवा मीनो होयो ने और तो घर में अन्न धन भंडार भरिया, कोई बात री कमी नी री। तो सा देखो मिक्सर मीनो नावे तो किशन भगवान कोई बात री कमी नी राखे। और आप ही मिक्सर मीनो नाईजो सा। और हमें मारी बात आ मिक्सर मास री पूरी हुई। और धन्यवाद।